सारे कार्यक्रम भी रखे गे रथे, लेकिन हमर गांव तो उतना कार्यक्रम वगैरह कुछ नहीं। संगवारी हो, ये वीडियो क्लिप ला भेजे हे कोयतोर बाबूलाल गोटा। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज रिहिस 9 अगस्त और 9 अगस्त के हमन विश्व आदिवासी दिवस के रूप में मनाथन। ये विश्व आदिवासी दिवस ही नहीं, हमर आदिवासी मन बर एक त्योहार के रूप में है। अउ ये त्योहार में बहुत सारे कार्यक्रम भी रखे गे रथे, लेकिन हमर गांव तो उतना कार्यक्रम वगैरह कुछ नहीं रहिस हे, बस पूजा पाठ करेन। ओकर बाद आसपास के जैसे हमर सर्कल हो गए, विकासखंड में हो गए, बहुत सारा कार्यक्रम रहिस हे, पर का करबो यार, हमन जा नहीं पाएन, काबर कि हमर घर छेरी ढिलैया कोई नहीं है, और ओकर सेती मैं जा नहीं पाया। लेकिन मोर दोस्त मन बहुत झन गे रहिन हे, ओमन कुछ कुछ वीडियो क्लिप भेजे हैं, तेन ला आप मन के बीच रखत हों। संगवारी हो, ये वीडियो क्लिप ला भेजे हे कोयतोर बाबूलाल गोटा, जेन हा डोंगरकट्टा के रहवैया हे। आप मन देख ही सकत हव, हमर ऊर्जावान भाई बहिनी मन हमर पारंपरिक वेशभूषा के साथ सुसज्जित होके कतिक सुंदर ढंग से नाचत हें। तो संगवारी हो, एला हमन रेला नाचा कथन, जेन ह हमन ला एकता के सूत्र में बांधे रखथे। अउ ये क्लिप हरे हमर विकासखंड भानुप्रतापपुर के वीर शहीद बिरसा मुंडा के मूर्ति के आसपास के सजावट काफी शानदार ढंग से किए गे हे। आप मन देख ही सकत हव, कतिक शानदार ढंग से सजावट करे गे हे। चैनल ला सब्सक्राइब करहो, अगर वीडियो पसंद आथे तो एक लाइक और एक शेयर करे के कमी मत करहो। आज के वीडियो में बस इतना ही रहन दे, मिलथन अगले वीडियो में। जय छत्तीसगढ़, जय बस्तर।